नेपाः देशय् छपु न्यकं बाखं दु। बाखंया नां खः जिमि अबु निम्ह दु। बाखं मुनाहःम्ह नरेश वीर शाक्य। बाखं थथे न्ह्याइ। छगू गामय् बर्मू छम्ह दु। बर्मूतय्गु ज्यात युगय् छेँय् छेँय् वनाः कर्मकाण्ड यानाबीगु, अले व हे कमय् नं जीवन हनीगु खः। व बर्मूया कलाः व काय् छम्ह नं दु। बर्मू बाज्या तसकं सःस्यूम्ह, आखः ब्वनातःम्ह जुयाच्वन। सकसिनं वइत मान सम्मान बियाः छेँय् पुजा यायेत, पाठ यायेत, होम यायेत, श्राद्ध यायेत सःतीगु यानातल। पुजापाठ यानाः वःगु आम्दानी फुक्कं छेँय् च्वंम्ह बजय्‌त ल्हातय् तयाबीगु। अले बजय्‌म्हय्‌स्यां छेँय् याउँक न्ह्याकाच्वन। जा थुयाबीगु, वसः हीगु, बाज्यात माःकथं ग्वाहालि बियाच्वंगुलिं इमिगु जीवन न्ह्याइपुक न्ह्यानाच्वन। छन्हु बाज्याम्हय्‌सिया कलाःम्ह बिरामी जुल, अले वासः यायां सित। न्हापा सुखं जायाच्वंगु छेँय् आः दुःखं जायावल। काय्‌मचा अज्जं चिरि हे तिनि, छेँय् ज्याय् छुं ग्वाहालि याये मफुनि। छेँज्या स्वइपिं सुं मदयाः छेँय् लथालिंग जुल। बर्मू बाज्या नं न्हियान्हिथं गंसि जुजुं वन। बिचरा बर्मू बाज्या न्हिच्छि उखें थुखें पुजा याः वनी, गबलें गबलें जजमानतय्‌सं नका हइ। अप्वः धइथें न्हिच्छि त्यानुक उखें थुखें वनाः बहनी थःम्हं जा थू वयेमाः। थःत नं माल, मचात नं नके माल। न्हिच्छि ज्या यानाः नं त्यानुल तकं धाये मखं बिचरा बर्मू बाज्या। बाज्या अज्याःगु हालत खनाः छकः छम्ह नापं च्वंम्ह मिसां धाल, का पण्डित बाज्या, न्ह्याबलें थथे यानाः जीवन न्ह्याइ मखु, छप्वय् छसा जक हे क्वाक्क नये खंगु मखय् धुंकल। न्हापा गपाय्‌सकं स्वये ज्यूम्ह बाज्या आः ला गंसि तुयाः पं थें जुइधुंकल। मेम्ह बजय् छम्ह हये माल का। मेम्ह बजय्? अजू चायापुक बाज्याया म्हुतुं सः पिजुल। व हे मिसां हानं धाल, छाय् मछिनेमाःगु बाज्या, छि ग्वःथें दत जुइ धकाः। मेम्ह ब्याहा यानादिसँ। बजय् छम्ह वल धाःसा मचायात नं मां दइ, थःत नं याउँसे च्वनी। छु म्वाः मदुगु खँ ल्हानागु? न्हूम्ह बजय् दयेवं मचायात मां दइ ला? हाकनं चिरिमां धइपिन्सं न्ह्यसः काय्‌पिन्त गबलें सह मयाः, थःगु जीवन जक स्वयां छु याये? मचायात नं ला स्वये माल नि। चिरिमांम्हय्‌स्यां मचायात बांलाक स्वइ ला मस्वइ ला? स्वइ, स्वइ, छाय् मस्वइ बाज्या? सकलें चिरिमां धायेवं अथे जुइ ला? सुं सुं ला धात्थेंम्ह मां स्वयाः नं भिंभिं लानाच्वनी यः। उकिं याकनं ब्याहा याःसा सकसियां कल्याण जुइ। बर्मू बाज्यां ताःईतक बिचाः यात, अन्तय् न्हूम्ह बजय् दुत हयेगु निर्णय यात। न्हूम्ह कलाः दयाः बर्मू बाज्याया जीवन हाकनं याउँक न्ह्यात। इलय् नयेत्वनेगु समस्या मजुल, तर समस्या धाःसा काय्‌म्हय्‌सित सुरु जुल। थः मां मदयाः अनाथ जूम्ह मचा न्हूम्ह मां दयाः हानं अनाथ थें जीवन हनेमाल। न्हूम्ह बजय्‌या व मचा मिखा बागलं नं स्वये यःगु मखुत। वयात माया यायेगु ला गन गन, खनिके तवं मि जुइगु जुल। पण्डित धाःसा न्हापा थें पुजा वनी, थःगु आम्दानी फुक्क बजय् ल्हातय् तयाबी। बजय् नं खुब माया यानाः साः साः भिंभिं जुरय् यानाः नकी। बाज्यायात नके धुंकाः थःम्हं नइ, अले ल्यं दुसा जक मचायात नकेगु याना हल। आखिर चिरिमां हे नं खत, वं थः च्वने न्हिसा मचायात गन माया याये फु धकाः। मचां बिचाः यात, आः छु याये? मांमिजासं तःकः खँ ल्हाये धुंकल। अय्‌नं न्हूम्ह मांम्हं छुं वास्ता याःगु हे मखु, तप्यंक खँ ल्हाःगु हे मखु। आः छु याये माली धकाः मचां बिचाः यानाच्वन। थःत माया मयाःसां कम्ति निं सास्ती मयाःसा यः धइगु व मचाया बिचाः जुयाच्वन। मचा नं सःस्यूम्ह बुद्धिमानम्ह जूगुलिं वं छगू बांलाःगु जुक्ति पिकाल। व जुक्तिं थः चिरिमांयात कजय् याये फइ धइगु वया विश्वास जुल। छन्हु पण्डित बहनी जा नयेत्यंगु इलय् क्वथाय् पिने च्वनाः वं सुयातं धाये थें यानाः चिसलं वया अबुं ताइकथं धयाच्वन, जि ला निम्ह अबु दु। काय्‌म्हय्‌सिया खँ पण्डितं ताल। पण्डित छक्क जुल, छु धाःगु थ्व निम्ह अबु? पण्डितया जाक्क थुं क्वहां मवन। सुम्क अनं दनाः थःगु क्वथाय् वन। बहनी बजय् क्वथाय् दुहां वयेसातं धुं झम्टे याये थें बर्मू बाज्या गर्जय् जुल। छु धाःगु बाबुचां, निम्ह अबु धाःगु छु? बजय् नं जागय् जुल। व बदमासं मखु मखु खँ ल्हानाच्वंगु दु। जिं वयात कसाः मनकुसें त्वःते मखु। छाय् कसाः नकेगु? छंगु खँ पोले यानाबिल धकाः ला? जिमि काय्‌यात छं छुं नं याये दइ मखु। का, छ हे छन्हु छेँनं पिहां हुँ, जितः छ माःगु मदु। बाज्या तं चाःगु खनाः बजय् ग्यात। धात्थें छेँनं पितिना छ्वल धाःसा गन वनेगु धकाः चिन्ता जुल। अले ग्याग्यां पाः फय्कल। सत्य धरोधर्म छःपिं बाहेक मेपिं सुं मिजं नाप जि जुयागु मदु। छिं धाःगु थियाः पाः फय्के छाः। थ्व खँ लिपा अथें तनावन। कन्हय् खुन्हु बाज्या पिहां वने साथं बजय् नं काय्‌यात सःताः ब्वःबिल। छु धायेत्यनागु छं? छं छु निम्ह अबु दु ला? मचा छतिं मग्यासे फुइनाः धाल, थौं नं जिं थथे हे धायेतिनि। छाय् थथे धायेगु? छं जितः तसकं सास्ती यात, उकिं जिं छन्त छेँनं पितिना छ्वये। छन्त पितिना मछ्वतले जिं थथे हे म्वाः मदुगु खँ ल्हानाः सास्ती यानाच्वने। काय्‌म्हय्‌सिगु खँ न्यनाः बजय्‌म्ह ग्यात। म्हिगः पण्डित तं चाःगु लुमनाः हाकनं अथे हे जुल धाःसा पक्का हे छेँनं पितिना छ्वइ धकाः व थुरथुर खात। अले बजय् वनाः हारय् चायाः धाल, आवंलि जिं छन्त दुःख बी मखुत। अय्‌सा जिं नं छन्त छेँनं पितिनेगु ज्या याये मखु। काय्‌म्हय्‌सिनं नं लिसः बिल। तर छिमि अबुया मनय् ला शंका वनी नि, आः छु यायेगु ले? चिरिमांम्हं न्यन। छं धन्दा काये म्वाः, थुकिया वासः नं जिके दु। छु वासः? मांम्ह अजू चायाः न्यन। काय्‌म्हय्‌सिनं धाल, थौं बहनी नं जिं उखुन्हु थें जि निम्ह अबु दु धकाः धाये, छं तं चायाः जितः का क्यनाब्यु निम्ह अबु धा। अले जिं छगू जुक्ति पिकयाः अबुया शंका निवारण यानाबी। धात्थें बहनी पण्डित बाज्या जा नयेत्यंबलय् काय्म्हय्सियां जिमि निम्ह अबु दु धकाः धयाच्वन। उगु इलय् बर्मूया कलाः तं पिकयाः काय्म्हय्सिया न्हाय्पं नीकाः का क्यँ निम्ह अबु धकाः बाज्या न्ह्यःने थन यंकल। का जिं आः हे क्यनाबी धकाः दुर्र क्वथाय् ब्वाँय् वनाः न्हाय्कं छपाः ज्वनावल। अले पण्डित बाज्या न्ह्यःने तयाः का स्व जिमि निम्ह अबु धकाः बाज्या न्ह्यःने न्हाय्कं क्यनाबिल। अन धात्थें निम्ह बाज्या खंसेंलि पण्डित बाज्या नं वातां जुल। अले थः काय्या चलाखि खनाः दंग जुल। बज्याम्ह नं मचाया बुद्धि खनाः मुसुं न्हिला हल। अबुम्ह ला झन हे इतिइति न्हिला हल। काय्म्हय्सियां निम्ह अबु दु धाःगु खँ फय्गं खः धकाः पण्डित बाज्यां थुइकल। वया कलाः नं न्हिला हल। काय्म्हय्सिया नं थः अबुया नुगलय् शंकां त्वःतूगु खनाः सन्तुष्ट जुल। अनं लिपा चिरुमांम्हय्सियां न्ह्यसु कायेत नं थः हे काय्सःत मतिना यानाः जीवन हनाच्वन। काय्म्ह नं लय्तायाच्वन। उबलय्निसें इमि जीवन तसकं न्ह्याइपुक न्ह्यानाच्वन। बाखं क्वचाल। उलिंचे बाखं थुलिं, घ्यः तयेगु कुलिं।